हमारे YouTube चैनल आर के म्यूजिक को लाल बटन दबा के सब्सक्राइब कीजिए और घंटा के निशान पे दबाइए ताकि हमारे बनाए हुए सभी ऑडियो और वीडियो आप तक तुरंत पहुंचे बिल्कुल मुफ्त। अपने सब सुंदर जी आर के म्यूजिक की प्रस्तुति रिकॉर्डिंग बाय डीजे बालकृष्ण स्टूडियो बहेड़ी। एना देखै छ किसिया के हमरा दिस गे, एना देखै छ किसिया के हमरा दिस गे, पूंजी द देने एगो किस गे, अच्छा पूंजी द देने एगो किस गे, एना देखै छ किसिया के हमरा दिस गे, एना देखै छ किसिया के हमरा दिस गे, पूंजी द देने एगो किस गे, पूंजी द देने एगो किस गे। डीजे बालकृष्ण, डीजे बालकृष्ण, डीजे बालकृष्ण। कानक बाली तोहर दिल धार काबो, छोरक लाली हमरा पागल बनाबो, कानक बाली तोहर दिल धार काबो, छोरक लाली हमरा पागल बनाबो, मोन कर दियो गाल मिस गे, मोन कर दियो गाल मिस गे, पूंजी द देने एगो किस गे, पूंजी द देने एगो किस गे, एना देखै छ किसिया के हमरा दिस गे, की कहली रे? एना देखै छ किसिया के हमरा दिस गे, पूंजी द देने एगो किस गे, पूंजी द देने एगो किस गे। गजबे चौनकरल जानू तोहर ब्यूटी, देख जमैला के छौरा मारौ सीटी, गजबे चौनकरल जानू तोहर ब्यूटी, देख जमैला के छौरा मारौ सीटी, आबै कोरा में करै नै अरखीस गे, आबै कोरा में करै नै अरखीस गे, पूंजी द देने एगो किस गे, पूंजी द देने एगो किस गे, एना देखै नै किसिया को हमरा दिस गे, एना देखै नै किसिया को हमरा दिस गे, पूंजी द देने एगो किस गे, पूंजी द देने एगो किस गे। पर जान मारो बुझ कमर के करधनिया, घायल भ गेलौ बड़ी बबलू मधुबनिया, पर जान मारो बुझ कमर के करधनिया, घायल भ गेलौ बुझ बबलू मधुबनिया, तरसा नहीं आनंद जी के दिल गे, अच्छा तरसा नहीं आनंद जी के दिल गे, पूंजी द देने एगो किस गे, पूंजी द देने एगो किस गे, एना देखै छ किसिया के हमरा दिस गे, एना देखै छ किसिया के हमरा दिस गे, पूंजी द देने एगो